सभे मगहिया भाई बहन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज विजयादशमी है, सभे कोई के विजयादशमी के बधाई। प्रधानमंत्री सभे देशवासी के दिलन है विजयादशमी के बधाई। आज बुराई पर अच्छाई के जीत के रूप में रावण, कुंभकर्ण और मेघनाथ के पुतला दहन कल जाए। कैकन जगह पर तो लोग एखनी के साथे कोरोना के भी पुतला दहन करतन। नवमी के दिन उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी अपन हाथे कैलन कन्या पूजन। उन्हें मध्य प्रदेश के मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान भी कैलन कन्या पूजन। पंजाब में कांग्रेसी सियासत में खींचतान अभियो जारी है। सिद्धू नरम पड़लन है, वो कहलन है कि केंद्र जे कहत वो हम सुनन। 24 घंटा में कोरोना संक्रमित के संख्या अपन देश में 18,900 के पास पहुंच गलक। पिछलका 24 घंटा में 246 आदमी के मौत के भी खबर है। गृह मंत्री अमित शाह पाकिस्तान के दिलन है सर्जिकल स्ट्राइक के धमकी। देश के 30 राज्य में पेट्रोल और 13 राज्य में डीजल के दाम 100 रुपया से ऊपरे हो गया। पूर्व मुख्यमंत्री राबड़ी देवी पटना से दिल्ली लौट गलन। वो कहलका कि लालू यादव उपचुनाव में न करतन प्रचार। दिल्ली के मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल छठ पूजा लेल मांगलन है आदेश। खीरी मामला में आशीष मिश्रा से पूछताछ के बाद उनका जेहल भेज देवल गया। इन्हें किसान नेता सभे केंद्रीय गृह राज्य मंत्री अजय मिश्रा के इस्तीफा के मांग कर रहा है। बीएसएफ के दायरा अब 15 किलोमीटर से बढ़ा के 50 किलोमीटर तक कर दिल गए है। कुछ नेता कर रहलन है एकर विरोध। थाने में 6 किलो गांजा त पुलवामा में 27 किलो गांजा के साथे तस्कर के गिरफ्तार करल गए है। शाहरुख खान के बेटा आर्यन खान आर्थन जेल में कैदी नंबर एन 965 के रूप में बंद है। जयपुर एयरपोर्ट पर 73 लाख रुपया के सोना पकड़ल गए। कश्मीर के मेढर के बिम्बर गली में मुठभेड़ जारी है, जगह में सेना के एगो जेसीओ शहीद हो गलन त 2 गो जवान घायल हो गलन। बांग्लादेश में जिहादी तंजील दुर्गा पूजा पंडाल पर हमला करके 4 गो हिंदू के जान मार दिलन। भारत जतवक है विरोध। अलास्का में अमेरिका के साथे भारत करत संयुक्त युद्धाभ्यास। नेपाल, म्यांमार और बांग्लादेश के अपन देश देतक कोरोना वैक्सीन। नॉर्वे में तीर धनुष से एगो आदमी 5 आदमी के जान ले लेलक। चीन और रूस के बीच बढ़ रहा है दोस्ती, दोनों करतन संयुक्त युद्धाभ्यास। इंडोनेशिया के बाली द्वीप अब पर्यटक सभे लेल खोल देवल गेल है। रूस में तेजी से बढ़ रहा है कोरोना, एक दिन में 984 आदमी के मौत के है खबर। काबुल में बुश मार्केट के नाम बदल दिल गए, जौन अमेरिकी राष्ट्रपति के नाम पर हलक। ई बच्छर गया जी के ऐतिहासिक गांधी मैदान में रावण वध न करल जाए, ई कदम कोरोना के चलते उठावल गए है। कोरोना के चलते दशहरा में भी रहल बेरंग। चौथा चरण के पंचायत चुनाव लेल अब दशहरा के बाद उम्मीदवार लगौतन दम। और अब कुछ खेल के समाचार। आज रात 7:30 बजे आईपीएल के फाइनल मैच कोलकाता और चेन्नई के बीच खेलल जाए। चेन्नई जहां चौथा बार आईपीएल जीते के जुगत भिड़े, वहीं कोलकाता तीसर बेर आईपीएल जीते के जुगत में रहत। मैक कॉर्डेल 44वीं बेर पार कैलन इंग्लिश चैनल, जे एगो रिकॉर्ड है। फुटबॉलर लुकास के 6 महीना के दिल गेलक है सजाए। पर्व के मौसम है, भीड़ भाड़ है, अपने सभे से निहोरा कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते। और चली चली अंतिम में एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।